खैले के बाद के मन करता कि ये नु है तो हां बाबूजी का हो मने नमस्ते कइला के जरूरत नहीं खे त ये का मने कि ये का भइला बाबूजी का भइला बुढ़ौतिया में ऑफ कइले बानी आप अब तो करी हने मने हेता ना दुलाही ने लेके आवा तनी लाइन लगायो कि तू खोलब का कहाला तब कि लाइन फैक्ट्री खोल हमसे बतिया ना जन बतिया के इनकरा से का बतिया होता है। अच्छा तो मने कि फैक्ट्री खोलब घर ना ना कि तू फायदा उठाओ अरे दारू कौन खोलना नहीं तो हम लोग दू जानी पतो है बाड़ो मने बुढ़ौती आ गल जी लाइन पे लाइन लगा दनी देखी आजकल का बड़ी सन कि खाली पैसा वाले तड़ी से छोड़ दे तड़ी से जन्नी अच्छा ऐसा टेंशन मत समझब सोनार के से लेकर नहीं का। हां सोनारे के सन ले अच्छा पहले से व्यवस्था रहल ना। हां अच्छा हां व्यवस्था ना रखब काहे कि नया नया में अब हम का कहते तड़ी कि हमारी उम्र का बाड़ी अच्छा हम कौनो उम्र के बानी ई जब उम्र के कहां से बात आ गइल लग जेबू हमरा में मिल जेबू तोहरा में काहे के माने आपके हद ना लग चलिए ना कहां आपके ना ला शर्म पैसा वाला घरवा कहां बा ना मने उजा गइल बना कि दिमाग हमार खराब होते बुढ़ाऊ के तनको ला शर्म बा आ कि कहत ना कि हम दूसर बियाह करब अरे गांव नगर ना सच में हमारे मुंह पर ताना देता है कहत आवे ई ना कि हम उनकी मुंह पर कहि तनी लाजा से डेरा से बुढ़ौतिया में औत कइले बा ना लागत कि नहीं ओ भौजी तनको समझदारी नहीं खे अरे ई मन का बढ़ल ना बना सही ई बुढ़ौतिया में इतना बुढ़ावा औत कइले बा ना तो जवनिया में बाप रे बाप ई तो छप्पर फाड़ दे रहो दुतलिया फानत हो घर दुआर कोरा जा हमके का करे के बाटे घर में आज मैं उनके माई हम कहे जातनी 2 दिन का बिटिया आई हो दादा बुढ़ावा कहता कि एकदम नया बिया तो नया हमके लगता कि 16 साल का लड़की नहीं खेना उठा के लेके आवत आ कौन छछुनर पैदा भइल बिया रे के बुढ़ावा पर का देख के लोभाई या का करी आ देख ल पता ना का देख के बुढ़ावा पर लोभाली सब पैसा रुपया रखले बाटे पैसा देख के आवत जाता है ओकर बाद इनके पूछियो सो इतना तो शुगर मुहावे ले लेवा ना किनके जांच दिया सो आप पूछ दिया सर जो दिन का पैसा तो दिन सटल यहाँ से लिहा से फरार हो जिया से तार पूरा गर्मी एक दिन में हेट हो जाई तो समझत का बड़ा करे यही गने तो देखा तोर का हाल होला बाप रे बाप इतना करी देही में गर्मी तो को ला शरम तनी गोंगा के मेहरे लजवा देती सन त बूढ़ा लजा के गिर जाई तो को लाज नहीं के गोतरी के करा सामने का करे के चाहिए कर घर में उहे रही आजी माई की तो हम ही रह माई उनके कहब ना 2-4 लफ्ज रोज धराइब ना आ चलो हम के एक तरफ से आराम में हो जाई क्या करे के बटे काजी रोरा काहे ने की बताओ तनी का बात बाटे अब तब से पूछतन लेकिन रोरा बहटियोले रहतनी आखिर काहे बहटियोले रहतनी बहटियोले बन नहीं की चला यही से कहता नहीं कि दुगो पतो है बड़ी से एगो लड़की बिया मैं तो तोहरे ऊपर बाटे मैं राज तो तू ही करबो अरे बाप रे बाप कहत रहन कि हमरे घर में कुछ की कमी नहीं के और ठीक बाटे लागतो बड़न पैसा वाला हम ये कुल देख के तो बियाह शादी खैनी हमी वैसे में हमार माई बाप तो गरीब बा बहुत है हमार शादी बियाह कैसे कैले रहे वैसे ज्यादा अपन बॉयफ्रेंड से बतियावत रहम इनकरा से पैसा छीटत रहम अब घर के मालकिन बन के रहे के बड़ी बाप रे बाप हम तो सोचले ना रहे कि हमके मालकिन बने के पड़ी पैसा वाला अरे बाप रे बाप दुनिया से का मतलब अपन चला घरे चला हाँ चली जी उतनी मनी माई के हमरी याद आवत रहल न जी ए से तनी चला मनी घरे अब कुल अब राज तोहरे न बा राज करबू पैसा वाला घरवा में हमके रखम ना हां घरवा में वही पैसा वाला में रख तोहरे जिम्मा चाभी रही मालिक रहबू हाँ जी वैसे में जवन रोरा कहम तवन हम करम ठीक ना हां सुनी ना कि हमके बोली ना जी ना बोली के तो बोली तो दोसरा के बात मन सुनी हां अच्छा ये बात बा हाँ। अरे हमारे राजी बाटे हाँ। उ तो हमार काम बा पूछल खुद हम केहू के अपन आगे ना लगाई और हमरा चलती चला के बाद जैसे कहब वैसे करी हम सब हां चल का बार आज बड़ू ना तो तोहरे राज रही ना बरबरात नहीं कीजिए वो सोचत नहीं ना ना तोहरे कुल बा भगवान हमरो दिन दशा लौटा दिहलन हम ई सोचत रहनी हम सोचले ना रही जी कि जानतनी जी अब कितना दूर और चले के पड़ी थोड़ा ही दूर भाई आगल बन जा जानतनी तनी हमारी पैरवा में न ठंडा लग गइल बाटे कि काहे इतना चलो तो सांझे खाओ कर दे इलाज हो जाई दवाई वाई आ जाई इलाजो करे नी का डॉक्टर है नी डॉक्टर बारे जे अच्छा हाँ पैसा के कमी कहाँ बाटे चलिए ठीक है हमारे घर में सोफा सेट लगवा दे ना हाँ हाँ कुल ही लगवा दिया चलिए जी और कितना दूर जाए के बा आरो आगल बन जा घरे अब आगल बन जा चल बापरे चैनल के हाँ ये घर है और ये तो उधर हाँ चलिए हाँ चल खोला माई रोगा
और घर तरह न खोलवाई ए भैया बुची, ए बुची खोला जा, बुच्ची खोला जा। खोलो के बाड़ी, अब तो अपन राज चलेबे करब, बस ई बड़ा भर खोला। हाँ? चलो चलो घरे आ गए। रो चले ना। चलो यार, चल। प्यार के प्यार, पैसा के पैसा, का भगवान पैसा के पैसा। कौन बाड़ू? हाँ हाँ आओ तनी भगवान ई दिन दशा पहले हमारे लौटैले रहता तो हमारे पापा आवा है ना मोर लोग। चल आगे नहीं चलिए आओ तनी चलिए चलो घरे आ गए। रो चली ना आगे आगे अच्छा आओ, हम ही चल गया आओ। घर तो खूब ठीक ठाक लौकताटे, बढ़ियार घर बाटे, तो पैसो तो बढ़ियार होखी ना। इतना नींद आवता ना खइले की बात के मन करता कि ये के है ये नु है तो है जो बाबूजी का हो मने नमस्ते कइला के जरूरत नहीं खे त ये का माने कि ये का भइला बाबूजी का भइला? बुढ़ौतिया में ऑफ कइले बानी आप अब बात करी हनी माने हेता ना दुलाही ने लेके आवा तनी लाइन लगायो कि तू खोलब का कहाला तब कि लाइन फैक्ट्री खोल। हमसे बतिया ना जन बतिया इनकरा से का बतिया होता है अच्छा तो माने कि फैक्ट्री खोलब घर ना ना के तू फायदा उठाओ अरे कौन खोलना हनी तो हम लोग दू जानी पतो है बाड़ो। माने बुढ़ौती आ गल जी लाइन पे लाइन लगाओ तनी देखी आजकल का बड़ी सन कि खाली पैसा वाले तड़ी से छोड़ दे तड़ी से जन्नी अच्छा ऐसा टेंशन मत समझब। सोनार के से ले करनी है का? हां सोनारे के सन ले दे। अच्छा पहले से व्यवस्था रहल ना। हां अच्छा हाँ व्यवस्था ना रखब काहे कि नया नया में अब हम का कहूं तड़ी की हमारी उम्र का बाड़ी। अच्छा हम कौनो उम्र के बानी ई जब उम्र के कहां से बात आ गई हाँ, लग जेबू हमरा में मिल जेबू तोहरा में काहे के माने आपके हद ना लग चलिए ना कहां आपके ना ला शर्म पैसा वाला घर में कहां बा? बियाह शादी घर में कि ये रहे ना तो हम अब समझ ले पहले हम बता देतनी का है तो हम लोग आई झगड़ा करते हैं। देखा कमाल आई देखा कमाल क्या बात है कमाल कमाल अब ये घर में रास्ता हमार बा हां जा राज करो खाली बस हमारे जानता एंट्री नहीं, मरला के देरी खाली रहल 10 से 5 दिन महीना दिन ठीक ना ओकर बस ली हां काहे? फुर देना वो ओकरी दिन बाद? चिरैया ना तो जो है ना माने तो क्या हम भागे पाने वाला लागत नहीं का माने हमारा से बतियावो ए घर में एंट्री मार देले बड़ी सोनी सुमन ए घर में एंट्री मार देले बड़ी सोनी सुमन। अब राज केहू के चले वाला नहीं के सिर्फ हमार चली तो हमार चली बस ना हो तो हरे रही। बस हां बस रोना नहीं। सही रह एक तो कुछ नहीं ठीक ना जय दिन उड़े के बा उड़ ले लेके जाए हां तो जैसे चली नहीं ना करो क्या पैसा करो वाला घरवा कहां बा? अरे हमार तो भूख पैसा लेके के जाए हाय हट ये जो कि घर में जाम सही सब। अच्छा चलो हो चलो हो चलो खाली और सुगर अधिकार साड़ी वाली ना मिलला काहे के अब ये हमार मर्जी हम कुछ पहन के आ जाई वैसे अरे फैशन में आया फैशन में निकाल बनू मतलब नइखी बोलतन त एकर मतलब का हवे और अब का मतलब हम कुछ पहन के वैसे इनके का मतलब है माया जी है का हमार ना हो चलो सच में कहते ना हमार मर्जी हम कुछ पहनी अब दोबारा बोल दिए ना तो इनकर जुबाना काट के इनकर हाथ पर रख दम समझ गए नहीं बस रौरा सही रही ज्यादा ठीक बा चलो ऐसा मत बोलियो। हां अरे जाई लिया के हट अरे मत चलो। भर के लुगा हटाई चाहे रखी के कर मजाल बाकी बोल दे सखी इनकर बुढ़ऊ कर ना आयो ऐठन कुल हेठ भइल तो कोई आयो अब पहले तो कमो करत रहनी अब तो छू के एगो काम ना करब उहे करी मोट की भैंसे देखो कैसन बिया लेकिन कुछ होगा बड़ी सुघर लागती है लेकिन सुघर बिया है ई क्वेश्चन बना बम बिलार लेखा आइन घर ना लेके कुल झीट के भागल तो कहियो कि हां तो पतो है हमर का कहत रहे कर अति क देला बड़ा बाबूजी हम उनकरा कला से तो हम परेशान बनी। गांव के घर के लोग का कहे विजेंद्रा का कहे नगेंद्रा का सतेंद्रा का कहिया स जनिया स त का ये बाबूजी तोहरी मती में पता ना केचुआ का लेनी घोर आ गइल बा का मतिए पता ना कहाँ चल गइल बाटे बम्बई खोज के ले आवा का हम करी कुछ नहीं के बुझा तुमकरा नया नया दुल्हन लेके आइल बड़ा माई के भुला गइल बड़ा बियोग में बड़ा ना ना बियाह करब तो नया नया दुल्हन के संगे ठीक है हम तो परेशान बनी का करी हम भाग जाई क्या घरे हम कली का दू दू तीन तीन गो बियाह आ अब बहनिया के चचर गो बियाह कदी का करी उनकरी कुफू से तो सब परेशान बाटे का करी कुछ समझ में नहीं खियावत क्या हम करी कुछ समझ में नहीं खियावत ये रखे
राकेश चलो खेते खेते होते हम ना जाई। हाँ तो का करबो कहाँ जीबो तू का करबा मौगा बन गइल बड़ा और तू मौगा बन गइल बानी हम। का करबा बियाह क के ले मौगा बड़ा हो गइल। मौगा बन गइल बड़ा हाँ, मौगा भेड़ुआ बन बन गइल बड़ा ठीक ना। हाँ बन गइल बानी। एगो से मन ना भरल हाँ। तो 3-3 को बियाह करत रहे ना। का करी माई ना रहली ना तो का करी ना जानबा लो। हाँ, ना माई ना जानबा जान तो ना करी। माई ना जानत रहलिया माई ना हाँ। जानत रह तोरा के तार कौन माई सहूर जानी तोहार सब बनल यही तरी करी। बनल बन हाँ। सब जानता कि कैसन तू का रहल जानता? बा का एकदम जानता? भेड़ुआ तार माई बन का जानत रहली गया। है? अरे बाप हुआ तनी शर्म कर बेटा कैसे समझावत का शर्म करी चल जा बम्बे जहाँ रहल त आइल बड़ा बियाह करे सनक गइल बड़ा। हाँ, हम सनक कंपनी में गइल। लड़की काम करता है उसके देखल रहला का उल्टा सीधा। हां हाँ, उल्टा सीधा जो कर्म करता देखे उल्टा सीधा नु देखा का देखी हम जाते नहीं हम बियाह करे ठीक ना। जा तू 10 गो ना रखो जाते नहीं हम बियाह कर ले बेटा ना नहीं खे जाए के तू करब त का हम तो रहब बियाह करबो त का करी हां का का करी? करी गली तबे न हम कहनी हां कहली हां ये उम्र भइला 60 बरिस भइला बियाह करे बा फिर हमरा के पूछी मैंने रोही ना गेलो के के पूछी? पूछी लइका बेटा पतो ही पूछिए सा ये और होले का- का पूछा तनु बेटा पतो तबे न हम कहनी हां का हो तो सुरती चुना के क्या जोगार हम देनी ना। हां का तो यहाँ देलो देने देलो कौन चीज देलो मैंने कि लाज कर लाज हे की उम्र लाज बियाह करी, कइले कौन बड़ा चीज के लाज करी? दुल्हा बन के आइल बड़ा हाँ, दुल्हा बनी ना 60 साल के बाड़ो बनो बनो होइए ना बाप के 15 बरिस के ले आइल बड़ा मेहरारू लड़की पता ना का का करी? जा तो बियाह करम ना बियाह नहीं खेता करब हो करब हो जा ना करब खेती का काम खेती का काम करबे ना करब काहे की ना करब करब? तो खैबा बौगा करब, हो बौगा हो कर लेकिन हाँ? ना जाए ना ना जइबो काम मारत बार बार हो हमारी ना हो कहां जीबो हम बियाह करब काहे करबो बियाह हम नाच के नचनिए से लड़की से प्यार करी ना जाए ओहो, वहीं से तू हाँ करबो? हाँ करब काम मार तर और बेरी हो तू तो का बोले करो कि हम करो करबे करब काहे जगह करबो? आगे आगे देखो तो पीछे पीछे हम ना दिखाई हो तो हम लोग को रहन सहन हम तो कोई नहीं हां रहन से तो हमारो रहन से हमहू करब तोहरे रहन से हम करब हां हाँ बाप के मत जन हलो करी हलो आ कही हलो के हई अभी कहत रह मत मारा हमरा के हाँ मारी ना चल जा नगरा दुकान पान खोले ठीक ना पप्पू पान भंडार खोल दुकान हां दुकान अब खोल दी तो खोल दो दुकान खोल दी आ खेतिया के करी करबो तू ही करब उहो करी आ इहो करी बाप हवा तू ही करब हाँ, तो बाप खियैब हवा। लइकन के एजो पतो करी। के हां तो बाप लिया के घर में दे दी तो ठीक खइया बा। करबो ना मेहनत ना करबो कहाँ चल गेलू तू छोड़ के दादा कैसा मेहनत बाप ना तू करिहा। तन सीखा का सीखी? लइका कौन बाड़ी चीज सीखी? तन बुद्धि मेहनत ना कर बुद्धि बा। सकबो। ना करबो बियाह काहे ना करबो हो जा तो ए, नचनिए से करबो। कैसन झगड़ा होता था हाँ? कैसन कैसन झगड़ा होता हमसे फरियावा देखा। जा का हो, देखो चलो हो, तू का बाहर देखो बाहर। महतारी बने आइलू ह के बन गइल बानी बन नहीं आनी हां छुन्नर बाड़ू हो छछुन्नर में तो हाँ? तोर मौगी सुंदर बिया का आ तू अइलू कितना हो। सुंदर जा बड़े तो ना चलो। ने अइल बड़े 15 साल के आ। 15 साल के आ, रही 20 साल के कोई माई साल के बनबू ना। तब का बनम नहीं चल बाहर अपन चल जा। मुंह देखा बाबूजी, का जा। तो बड़ा जा जाओ ना। ये मुंह ले बड़ा जान गल बड़ी तू कैसन बाड़ा जा चल जा ए बाबूजी जान गली तू कैसन बाड़ा ठीक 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 एकदम मौगे या भौड़ुआ हो गल बाड़ा ना इतना का हम करी रे दादा हमें घर में ना रह चल जब अपन परिवार लेके जा वही जो रह के अपन कंपनी में काम करब रह अपन घर दुआर लेके ठीक ना जाता नहीं ए बाबूजी पहले हमारी बात सुनी का ई उम्र में रउआ ठीक कहनी कहाँ बेटी और बेटा जबान बा बेटी के शादी करे बेटी शादी करे जुकुल हो गई बिया रउए शादी करके चैनी गांव गोड्डा के का लोग कही आ बाय दुबे हमरे कही शादी होई ना बाबूजी तू ना तार ना भैया जाना तारे ना तार भौजी जाना तारी अब तू बाड़ू तो ऐसे को के लिए नहीं है कि तहार बियाह शादी ए करे के बाबूजी बानू हम इतना बड़ा हो हाँ। गई है ना तो तोहर आराम से हम तोहरा के खाना पीना बना के दे सकनी तो भाई- लेकिन ई जे बोलत बड़ुए ना बहुत अब गांव गड्ढा के लोग का कहेला हम कि अगर हम पढ़े भी जाए ना तो सब ताना मारेला कि अगर बाप बुढ़ापी में शादी करके लिए आइल बा मेहर लेके आइल बा अच्छा तो लेके आइल बा तो तोहरा खातिर लेके वही कि तू तारा पछताव ना होई कि हमर माई ए नहीं थे तो बाबूजी ये सब माई तोहर ना माई के रहो देनी मुंह गइल है रहे तो उहे हमरा अच्छा रहा लेकिन ई माई आ गइल तो अब पछतावा होता कि हम ई घर में जन्म लेके बहुते बेकार आत्महत्या करे तो के मन तू करत बा। तारा के लोग बनावे लगी बाबूजी टूअर भला लेकिन ई माई ना भला काहे कि लोग के ताना सह सह के हमरा जियल नहीं खे जात आज काल के हमर शादी कहीं करवा देवा तो हमर सास ससुर का कहियो कि एकरे बाप ने बुढ़ापा में शादी कइल हमरा तो लगत कि हम का करी कुछ समझे में नहीं खे आवत हाँ समझ में देखी के का
करत रहे बाबूजी हेजू का करत तेरा खुरपी धइला नहीं खुरपी खोजत रहनी है खुरपी खोजे आइल बड़ा हाँ, तो जाय क्या अगोर जो ले आइल बड़ा ना ए लौकी में क्यों जो राजा ए भैया मन हम जाई वो करे जाई बाबूजी के तनको हाँ? मोह ममता नहीं के खेतवा अगर के जाई करे मोह ममता रहत ना हाँ? बाबूजी के तो ई आज शादी करके ना लइते हमनी वो दोनों के ममता ए हे जे पंचायत फरी आवे नी हां का- नीचे हम कनी के तन जाई समोसा लिए त ना सुननी हां खुरपी खोजत आई रहनी नहीं खेत माई जाए के समोसा के लेके दी जा जा खियावा हमनी के तो कोई मतलब क्या नहीं लौकी है दुल्हन ध्यान नहीं खोल तो के हार सुन का वो लौकी कोई लगारू दी है कोई दी की अपन देखो सा हमनी के अपन देखो चली चली बाट बकरा लगा दी हमनी के अपन देखो जाई बोला कैले बिया भैया हुआ है बाबूजी तो बियाह कर लेने लेकिन एकरा हम कहियो ना माई कहब कह देता नहीं का करी रे हम छोड़ के भाग जाई क्या रे परिवार लेके देखिए भैया जे बानी रहुए बानी चाहे मारी चाहे गरियाई हमर भैया भाभी रहिए ना देख सोचली माई देख रही बहन ना बाबूजी रहिए हमरे तोर मुंह देख के हम कहीं जात नहीं काहे सी का बाबूजी का हाँ दिमाग भैया, खराब हो गइल जगह बा तोड़ा। कुछ सोचत तोड़ा कि तोर बियाह होई कि का होई पढ़ाई के बारे में कुछ नहीं का सोचत हम स्कूल भी जानी ना तो सब हमरा के ताना मारे ले भैया का करी लेकिन हम सोचे नहीं एगो हमार भाई हुआ तो उ अगर अच्छा, हम चल कुछ जाए कर दे। लेब तो हमार भाई के का सबके मुंह देखो छोड़ दे बाबूजी का मोती खराब हो गइल बा ना तोर भाई बा ना ठीक बा सब हम भैया। हम ही देखब हमरा ठीक बा चल टेंशन से सारे दुखत रहो